जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, ये 18 अक्टूबर के वीडियो हरे, धनतेरस के दिन के। तो आप सब संगवारी मन ला हैप्पी धनतेरस। और हमन ननद भाभी दोनों कोई गे रहे हन शॉपिंग करे बर धनतेरस के। तो आगे वीडियो में बने रहो, देखो आप मन। सामान ले बर आए हन, दिया उतना ही है। भाभी। कितना? 40 रुपये। और? कलर ले, कलर। 40। भाभी देखो कैसे ले। संगवारी हो, झाड़ू बेचात हे। कोन कोन ले डरे हो झाड़ू बताओ, हमन नी ले हन, लेबो अब। दोनों ननद भाभी ले बर आए हन। देखो दुकान ला, कोन कोन पहचानत हो, देख ले रहो। हो गया भैया, इतना ही है। हेलो। अउ जाना है संगवारी हो, हमन ला झाड़ू लेना फिलहाल, कौन सा लाइन में मिली पता नहीं। हमन झाड़ू लेथन। ये वाला लेबो। हाँ, और ज्यादा बड़ा हो जाएगा ना? ये बहुत बड़े होथे। हाँ। ले लो ता। देखो संगवारी, हमन रंगोली बनात हन, आज धनतेरस हे ता। बन गिस हे पूरा। तब वीडियो बनाए बर अभी खेत में, तब वीडियो बनात कहा तो खेत में कैमरा। अब भाभी खड़े हे। देखे, वो बहुत सारा पैसा है। भाभी खड़े ही। अब पैसा कहाँ दे दे, मटका में पैसा था। ओके संगवारी, चलो अब भाभी लिखना है। धनतेरस लिखे के बचे संगवारी, होते धन लिखो। अपन नाम ला घलो लिख दे कका। कैसे रे? चुप हो जात हस। लिख दे, लिख दे। दादा। ए दादा, खेमू, बता, आप नाम ला बता। संगवारी हो, खेमू का शादी करबो, तेकर से पूछा था। ए, शिवरू। अरे मामा, मामा, देख, देख, कहाँ घूम रही है? ओकर बाद अउ देखा जाए, दिया बत्ती जलाही अब भाभी ह। आथे कि नहीं आथे भाभी, आप देखो तो सही। इनका कोई भरोसा नहीं है, डूब जाए ऐसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 18 अक्टूबर हरे अउ शाम के 6:15 बज चुके हे। और मैं पहले से आप मन के स्वागत कर चुके हूँ, लेकिन वॉइस ओवर में बोले रहे हूँ। अउ आज धनतेरस हे, तो हैप्पी धनतेरस सब्बो झन ला। अउ हमर यहाँ तुलसी चौरा में भी एक दिया जलाही भाभी ह। देखो, दिया, मिट्टी के दिया रेडी है। वाह, पत्तू आ गई। पत्तू आ गई। तो ठीक, तब्बू दीदी को पत्तू बोलती हूँ मैं। अच्छा। तो आई। उनका बेबी कहाँ है? वो लेके गई अंदर में। चलो संगवारी हो, मैं रंगोली बना हूँ तो दिखलात हूँ। भाभी देखो तो, नहीं आ, नहीं आ रहा। मेरा वीडियो मत बनाओ, कहा नाइटी पहने होता। कुछ नहीं संगवारी, देखो कैसे दिखत है। अच्छा दिखत ना? रुक। देखो संगवारी हो, हमर यहाँ कोन हे, बाबू हे, बुग्गू बाबू। छोटे बाबू, छोटे बाबू। देख तो बाबू, भाभी ल देखा तो अपन चाची ला। खाएगा इसको? नहीं खा सकते हो। मम्मी ते तमाशा करत हे, मैं बना डरे हूँ, ते मैं वो बना। अरे, त कतेक दूर बना, देखा तो। देखा तो, देखा संगवारी हो कैसे करत हे। ओला हमन टाइम पास बर लाए हन। चल बाजा। चल बाजा। संगवारी हो, पूजा करे बर बैठे हन हमन ह। हाँ, अभी करे, कोनो पिए लेत लेला। तो संगवारी हो, धनतेरस के हमन पूजा करत रहेन लक्ष्मी माता के। और हमन ये बार के धनतेरस में हमन कुछ नहीं लेन सोना चांदी, काबर ऐसे ही हमन शादी वादी करेन तो बहुत कर्जा है, ऊपर से अभी मोर ससुराल वाले मैटर में बहुत दिक्कत होथे अभी, तो हमन कुछ भी नहीं खरीदे हन। तो ऐसे पूजा करेन, इसने भी भगवान प्रसन्न हो जाही, काबर हमर मजबूरी भी जानत हे भगवान ह। त अउ संगवारी हो, हमन ह, मतलब मोर भाभी है ना, नाइटी पहन के ही पूजा करिस हे, काबर ना हमन ना एक दिन में घूमे ल गे रहे ना, मतलब वही मार्केट गए, सामान वामान ले ला, फिर आए हन तो फिर वो ऐसी कपड़ा चेंज करिस ना, तो ऐसे ही पूजा करिस हे। और हमन साधारण सिंपल से ऐसी पूजा करेन संगवारी हो। धनतेरस ला अच्छा से नहीं मनाहन, अच्छा अच्छा रहे तो अच्छा से मनाए जाथे। और अभी मोर ससुराल वाले मैटर में इतना परेशानी है ना, तो सबके मन ह ना उठ गए ना, तो उतना अच्छा से पूजा नहीं करेन हमन ह, लेकिन दिवाली ला अच्छा से मनाबो। और संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो। और भाभी के पहली धनतेरस है, लेकिन सूना सूना मनाइस हवे। भाई भी नहीं है, भाई ड्यूटी में गे हे, भाई ह कल आ जही दिवाली के दिन। और अभी मैं वीडियो ला अभी एडिट करत हूँ, अभी जस्ट अपलोड करूँ, अभी बज चुके 4:30 शाम के। और अभी हमन घूमे ल गे रहेन, मतलब कपड़ा खरीदारी करे ला, तो ओकरो ब्लॉग ही तो आगे आप मन ला देखे बर मिली अच्छा अच्छा वीडियो। और एक झन बहन कमेंट करे हे कि ननद भाभी के मतलब फुल लुक दिखलाओ करके, तो वहू दिखलाओ संगवारी हो।